कोरिया म आपदा प्रबंधन के टीम बरसात के पहिली आपदा ले निपटे बर समस्त उपकरण समेत झुमका बांध म ट्रायल करे गइस। आपदा प्रबंधन टीम के प्रमुख बोरवणकर के नेतृत्व म ट्रायल करे गइस। विशाल झुमका बांध म डिप्टी कमांडेंट अउ जिला आपदा प्रबंधन टीम के संग मोटर बोट ले भ्रमण कर जायजा लिहिस। आप मन ल बता दन, जिला के आपदा प्रबंधन प्रभारी अधिकारी शेखर बोरवणकर लगातार आपदा टीम म मुस्तैद रहत जिला म कई दर्जन आगजनी अउ बाढ़ आपदा सहित पानी म बूड़े के मामला सफलतापूर्वक निपटाए हे। उहें, बरसात के पहिली जल आपदा के जोखिम ले बचाव करे बर सब्बो प्रकार के तियारी शुरू कर दिए गए हे। आधुनिक मशीन ले प्रशिक्षित आपदा प्रबंधन के टीम 24 घंटा उपलब्ध रहिथे। जिला भर म कोनो भी प्रकार के पानी ले जुड़े आपदा दुर्घटना म ये टीम मुस्तैदी ले रेस्क्यू बर तियार रही। मंशा के अनुरूप 15 जून से 15 अक्टूबर तक बाढ़ आपदा का एक काल होता है और मुख्यालय के निर्देशानुसार इसके पहले अपने जो इक्विपमेंट है, खासकर विशेष करके मोटर बोट, उसके इंजन, उनको चेक करके ट्रायल लेते हैं कि सब चालू हालत में है और चालू होना चाहिए। उसके अलावा 15 जून से 15 अक्टूबर तक हमारे 20 जवान जो सिर्फ बाढ़ आपदा के लिए प्रशिक्षित हैं, वो हमेशा रिजर्व रहते हैं 24 घंटे इसके लिए। अपने पास में एक इन्फ्लेटेबल बोट है, एक प्लास्टिक बोट है, दो इंजन है, 40 एचपी, 25 एचपी, और पेट्रोल, केरोसिन अपने को कलेक्टर से प्रदाय हो जाता है और बाकी जितने भी रिपेयरिंग के इक्विपमेंट है, सारे उपलब्ध हैं।